अस्सलाम वालेकुम दोस्तों, यूट्यूब चैनल सिंध कचहरी सां गॾु तव्हांजो मेज़बान शमशेर तइम। दोस्तों, अॼु सुर ससुई मां चंद सुखड़ियूं खणी तव्हां दोस्तनि लाइ हाज़िर थियो आहियां। उमेद आहे त अॻु जीअं हीअ वीडियो तव्हां दोस्तनि खे यकीनन पसंदि ईंदी। त हर रोज़ जीअं मौज़ू जे आगाज़ खां पहिरीं दोस्तनि खे गुज़ारिश आहे त बराए महिरबानी असांजे यूट्यूब चैनल सिंध कचहरी खे सब्सक्राइब कयो ऐं वीडियो पसंदि अचे त लाइक कमेंट ऐं शेयर ज़रूरु कंदो। दोस्तों, पहिरीं सुखड़ी सुर ससुई। दोस्तों, हाणे सभिनि खे ख़बर आहे त ससुई अॻु में त नाए बांभण जी थी हुई ऐं ब्राह्मण हुई, पर मुसलमान पोइ अथई जॾहिं हिनखे महमूद कढी न पायो। दोस्तों, जॾहिं ब्राह्मण हुई तॾहिं ॼाई हुई ससुई, त उन वक़्तु ज्योतिषी नाए बांभण खे ॿुधायो त तुंहिंजी धीउ जॾहिं वॾी थींदी तुंहिंजो मुसलमान सां निकाह थींदो। इहो सोचे करे नाए बांभण नंढपिण में ई ससुई खे लोड़े छॾियो ऐं ससुई जॾहिं लुड़ंदी लुड़ंदी अची बंभोर में पहुती त उते महमूद खटी हिनखे कढियो। त महमूद खटी खे बि औलाद कोन हूंदो, न न्याणी न पुटु। त हिते जंहिंमहिल ससुई खे हिन कढियो आहे त उते माण्हुनि चयो, महमूद खटी सां ॻाल्हाइण माण्हुनि जो, त नालो करज़ात खे हीउ तुंहिंजो नालो अथई, अदा नालो अमीन ज़ात तुन्याणी ऐं नालो ॿियो आहे भागत। त माण्हू था चवनि महमूद खटी खे त आमीन कर तूं न्याणी खे, हीउ तुंहिंजो भाग अथई। अदा हाणे महमूद खटी ससुई खे कढी निपाइण लॻो आहे। अलाह जे फज़ल करम सां ससुई बि उते पलिजे निपजे पई ऐं वॾी थी आहे। ऐं बसि ख़ुदा जी कुदरत, पोइ नसीब कीअं हुनजो पुनल सां पेच पियो, कीअं पुनल हिन खे ॾिठो हुन पुनल खे ॾिठो ऐं हिननि जो संग बि पाण में थी वियो, निकाह बि थी वियो। निकाह थी वियो त निकाह वारी राति पुनल जा भाइर बची पहुता ऐं पुनल खे हिननि खे नशो ॾेई ऐं पुनल खे खणी विया हलिया। त हाणे हिते ससुई खे साहेलियूं चवनि पियूं त तोखे कीअं ख़बर कान पई, शादी जी राति तोखे निंड कीअं अची वई, त तोखे निंड अची वई ऐं तोखे ख़बर बि कान पई। त चरी अॼूं मूंखे कीअं ख़बर पवे। त हिते ससुई जो ॻाल्हाइण साहेड़ियुनि सां त अदियूं इन्हनि ज़ातियुनि त मूंखे शहर बि न ॿुधायो। अदा ज़ाति जा चांग शहर आहे रोड़ी। चेती अदियूं इन्हनि चांगनि त मूंखे रड़ी बि न ॿुधायो। चांग उठ जो हिकिड़ो क़िस्म आहे, उठनि खे चइबो आहे। हाणे साईं पुनल जे वञण खां पोइ ससुई साहेलियुनि खे चवे थी त जे ज़ात हुजे हा त लोह जी वञा हा, जे ज़ात हुजे हा त लोह जी वञा हा। अदा ज़ात ख़ैबर लोह जी आहे लारी। चेती अदियूं जे ख़बर हुजे हा त लारी वञा हा। लारी वञा दोस्तों, इन जो मक़सदु लॻी वञा। वरी दोस्तों, हाणे ससुई जंहिं महिल अखि खुलियईं त ॾिठईं त केरु आहे ई कोन उते, भॻी डोड़ी हेॾे होॾे, त हुनखे काश नज़र ई कोन आई। त हिते हाणे साहेड़ियुनि खे चवे थी त आऊं त फ़क़ीर जी पर पुन्हूं नालो ई न, आऊं त फ़क़ीर जी पर पुन्हूं नालो ई न। अदा फ़क़ीर जी आहे मांडोड़ी ऐं नालो आहे लधो। हाणे साहेड़ियुनि खे चए थी अदियूं त मां डोड़ी पर पुन्हूं लधो ई न। उमेद आहे दोस्तों गुज़ारे थो तव्हां दोस्तनि खे पसंदि आयो।